आदिवासी एक समान। प्रशासन जवाब दो, जवाब दो, प्रशासन जवाब दो। आदिवासी को गाली देने वाला माँ दुर्गा शोरूम को मालिक को जल्द से जल्द अरेस्ट करना होगा, करना होगा, करना होगा। आदिवासी को गाली देने वाला माँ दुर्गा शोरूम को जल्द से जल्द अरेस्ट करना होगा, करना होगा, करना होगा। माँ दुर्गा शोरूम हाय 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 हाय, माँ दुर्गा शोरूम हाय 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 हाय। आदिवासी को गाली पिछले 21 फरवरी 2022 को बीरपाड़ा थाना अंतर्गत होंडा कंपनी के एक बाइक शोरूम मालिक के ऊपर एससी एसटी अत्याचार अधिनियम 1989 अर्थात एट्रोसिटी एक्ट के तहत कुछ आदिवासी युवाओं ने उन पर एफआईआर दर्ज किया था। युवकों का आरोप है कि उक्त युवकों ने उस शोरूम से करीब 2 साल पहले बाइक लिया था। इसी सिलसिले में बाइक शोरूम में जाने पर कुछ बहस छिड़ गई और इन्हीं बहस के बीच शोरूम के मालिक ने उनको और आदिवासी समुदाय को लेकर गाली गलौज शुरू कर दिया। इसके बाद उक्त युवकों ने बीरपाड़ा थाने में शोरूम के मालिक के खिलाफ एट्रोसिटी एक्ट के तहत एफआईआर दर्ज किया, लेकिन उनका कहना है कि केस दर्ज करने के बाद भी पुलिस कोई कार्रवाई नहीं कर रही है। इसी को लेकर आज दिनांक 27 फरवरी रविवार को पूरे डुअर्स भर के अलग अलग जगह से लगभग 500 से भी ज़्यादा युवाएं एकजुट होकर बीरपाड़ा थाने में मास डेपुटेशन जमा करने पहुंचे। साथ ही आज ही उक्त आरोपी को गिरफ्तार करने की मांग की गई। है हमने मन के मारत है, पीटत है, डरात है और धमकात है। सेले ई मुद्दा के उठाए के ले अपन भीतरे जे चोट पुई है, अपन भीतरे जे समाज के गाली दे है, ओकर ले पर पुलिस स्टेशन आले और कंप्लेंट दिले, ओकर ले मैं करोड़ों सलाम देवत है। हमने मन कर भाई मन के, हमने मन कर बहन मन के, हल्दीबाड़ी से जे मना है, उमन एक बहुत बड़का कदम उठाए है। ये बहुत बड़का कदम है, ये कदम न्यायालय है और सलाम हूँ मन के भी मैं देवन हमर भाई बहन मन जे अलग अलग ब्लॉक से, मदरहाट, कुमारग्राम, मेटली, नगरकाटा और मालबाजार ब्लॉक से उमन के सहयोग देवत है, उमन के मदद करे थे। हमने मन एक एकता का परिचय देवत है पुलिस और प्रशासन के सामने। ये घटना 21 तारीख कर है, 21 फरवरी कर ये घटना, 20 फरवरी कह रहे, 21 तारीख ऊपर ऊपर एफआईआर दर्ज हो, ये एसटी अट्रोसिटी एक्ट करता है। आज 27 तारीख है, एखान तक पुलिस अरेस्ट जे जे कल्प्रिट है उके एखान तक पुलिस अरेस्ट नहीं कर रही। हमने चाहे कि जल्द से जल्द पुलिस उके अरेस्ट करो और एक अच्छा मजबूत इकर केस बनाओ, ताकि ई टाइप का घटना और डुआर सराय में नहीं हो। ई टाइप की घटना हुई, हमने बहुत चोटिल आई, हमने बहुत दुखी आई कि हमने इकर प्रशासन, पुलिस, सरकार का एक नियम है कि आदिवासी और दलित समाज के हमने मन कोनो रकम कर उत्पीड़ना, कोनो रकम कर गाली, कोनो रकम चोट नहीं देख सकब। एकर बहुत मजबूत एखन बहुत बहुत कानून है। से हमने मन न्याय कर गुहार करो थी, हमने मन न्याय कर गुहार पुलिस टिन करो थी, हमने न्याय कर गुहार प्रशासन टिन करो थी कि हमारे संग न्याय हो और जल्द जल्द से जल्द आरोपी है ओके जल्द से जल्द अरेस्ट करल जाए।